ए हरे यमराज के गधा। आप मन देख सकते हो, आज वीडियो बनने वाला है यमराज वाले। और ये हरे यमराज के पोशाक, सोना के। अउ अब ये टूरी हा मुकुट ला पकड़त हे। ये हरे यमराज के मुकुट। हाँ, यम है हम। यमराज जी के साफ सफाई चलत हे। अउ आप मन देख सकते हो, यमराज वाले वीडियो बनाए वाले जात हे मन हा। अउ ये टूरा हा यमराज बनही। अउ दुकान में कुछ सामान लेबर रुके हे। यमराज के पोशाक ला पहिनाए बर कुछ सामान के कमी पड़ गए हे। अउ ये मन जात हे अब यमराज वाले वीडियो बनाए बर। संगवारी हो, आप मन देख सकते हो, जैसे कि हमर नवा वीडियो शूटिंग टाइम आप मन बर लेके आहन। अउ ये हरे यमराज बनत हे। ये जे मोबाइल वाले भाई दुकान। अउ अब आप मन देख सकते हो, जैसे कि यमराज बर एक तैयारी। हमन पहुंच गए हन मोबाइल दुकान में वीडियो बनाए बर। अउ मोबाइल वाले भाई घलोक वीडियो बनाहूँ कहात रहिस हे। अउ टूरी मन के मस्ती मजाक चलत हे। हो गया। अभी यमराज के तैयारी हो चुके हे। कैसे करना है, कहाँ से आना है, जाना है, सब समझावत हे। ये बन गए हमर यमराज। अब ये देख सकते हो आप मन हा, रोड के सीन हवे, गाड़ी मोटर कंटिन्यू आत जावत रहिथे। ये भैया मन के शूटिंग चलत हे, गाड़ी में फोन में बात करत करत जावत हे। ये भाई घलोक मोबाइल में बात करत करत जावत हे। ये निकल चुके हैं हमर यमराज हा वीडियो बनाए बर। तो टूरी ल अब्बड़ जमासी आत हे, रात के पिक्चर ल देखत हे, किसते नहीं है। अब यहाँ से आना है अब ऐसे। वो ट्रैक्टर वाले भाई हमर पहचान के हरे, ये देखो हमर वीडियो ल देखत हे। यमराज हा कूद गिसे, ऐसे कुदाथन हमन हा यमराज ला आसमान से धरती मा। तो यमराज भाई ला अब्बड़ झन देखत हे, आवत जावत ये टूरी जात हे। यमराज खुद देखत हे टूरी ला। अब ये टूरी के पारी आ गे हे। ये देख सकथो आप मन ह संगवारी हो, जैसे कि शूटिंग के बीच में गाड़ी मोटर मन अब्बड़ चलत हे अउ ट्रैक्टर वाले भाई के ट्रैक्टर अभी भी खड़े हे। तो आप मन देख सकथो, हमन शूटिंग ला एक घाव दू घाव करथन, ताकि मिस्टेक होए तो दोबारा बर। अब्बड़ मेहनत लगथे वीडियो बनाए मा। तीन घाव चार घाव शूटिंग होथे। एक वीडियो बनाए में हमन ला अब्बड़ समय लग जाथे। देखो संगवारी हो, जैसे कि ये भी शूटिंग ह दोबारा चलत हवे। अउ समझाए बर पड़थे कि ऐसे करना है, यहाँ से जाना है। अब तुमन ला ये देखो संगवारी हो, यमराज हा पड़त हे मोबाइल का। अब देख सकथो हमारा फैन मन हा अपन घर कोती ले सब्बो झन देखत हे, पूरा फैमिली। ये है यमराज।